हमार धर्मशिला के सब लोग के नमस्कार। आशा बा सब लोग खूब बढ़िया होई। अब तो ठंडा में भी थोड़ा सुधार होता, फिर भी ध्यान रखे की जरूरत बा। तो आज हमनी के सैर के दूसरका दिन है। पहिलका दिन हमनी के ले गई सन स्टोनहेंज, जेकरा बारे में हम अपन वीडियो में दिखैले बानी। रवा लोग देखी, पसंद करी और अपन राय दी। आज हमनी के चलन सन लगभग 2000 साल पहले रोम के लोग के खोजल और बसावल जगह, जेकर नाम है बाथ। उनकरा लोग के रहन सहन के बारे में भी थोड़ा बहुत हम दिखाए के कोशिश करें। स्टोनहेंज से निकलते निकलते अब अन्हार होखे लागल बा। हमनी के बाथ वाला रास्ता लेनी सन और स्टोनहेंज से बाथ पहुँचे में लगभग 1 घंटा के समय लग जाए। एवन नदी के घाटी में बसल बाथ एक बड़ा ही खूबसूरत सा शहर है, जो कि अपन वास्तु संरचना और हरियाली खातिर जानल जाला। लंदन से 156 किलोमीटर के दूरी पर बसल ई शहर इंग्लैंड के ही सोमरसेट नाम के जगह में बसल बा और एकर बनावट ऐसन बा कि दिन भर घूम घूम के सब जगह देखल जा सकेला। रोम के लोग ई जगह के खोजले रहले यहाँ के पानी के चलते। 60 ईस्वी में भी ई लोग भाप लेले रहले कि कहीं कहीं के पानी में इतना ज्यादा गुण बा कि कई सारा बीमारी के इलाज कर सकेला। तो इहे खासियत के वजह से रोम के लोग यहाँ पर सार्वजनिक नहाए के जगह बना देले रहले, जेकरा के ही बाथ कहल जाला। हाँ, तो ई बाथ के मतलब उहे नहाए वाला घर से ही लिहल गइल बा। ऐसे ताज बहुत ही ठंडा बा और ऊपर से बारिश भी होई दिन भर, फिर भी हमनी के सोचनी सन कि आज जितना हो सके घूम ही लेवे के बा। तो एक जगह हमनी के पार्किंग खोज के गाड़ी पार्क कैनी सन और निकल गईनी सन पैदले घूमे। तो हमनी के सबसे पहले पहुंचनी सन वहां के रोमन बाथ पर ही। टिकट लेके हमनी के अंदर रहनी सन और साथ में हमनी के मिलल एक मोबाइल गाइड, जैसे कि जौन जौन चीज हमनी के वहां देखत रहनी सन ओकर जानकारी मिल सके। हर साल 10 लाख से भी ज्यादा लोग यहाँ के बाथ और इस शहर देखे आवेले। 1987 में यूनेस्को के वर्ल्ड हेरिटेज साइट में दर्जा मिलल ई बाथ में अभी भी हर दिन गर्म पानी के 3 झरना से लगभग 11 लाख लीटर पानी आवेला और यहाँ भरते रहेला। एकर टेम्परेचर 46 डिग्री तक रहेला। रउआ लोग देख सकेनी कि केंगा अभी भी गर्म पानी के बुलबुला उठता। नहाए घर के पहले यहाँ पर पानी के देवी के एक मंदिर रहे, जिनकर नाम सुलिस देहल गई रहे और वही आधार पर बाद में बाथ के नाम वाटर ऑफ सुलिस भी कहाइल। यहाँ के पानी में ढेरे गहना गुड़िया, पैसा कौड़ी, बर्तन और तरह तरह के सामान मिलल बा, जो कि अब हमनी के देख सके निसन। और ऐसन कहल जाला कि तब के लोग मंदिर में चढ़ावे खातिर ये सब सामान पानी में डालत रहले। अंदर में यहाँ वीडियो भी चलते रहेला, जेमे कि उस समय के लोग और उनका रहन सहन दिखावल जाला। यहाँ के पानी के स्वाद लेवे खातिर अंदर एक नल बनल बा, जहाँ से पानी पियल जा सकेला। हमनियों के पानी पी के चिखनी सन की कैसन लागता। बड़ा ही लोहाइन टेस्ट रहे। यहाँ के पानी में घुसे के तो परमिशन नहीं खे, लेकिन बाहर कई ऐसन बाथ स्पा बनल बा जहाँ लोग नहा सकेले। अब आज के दूसर का जगह है वहाँ के बाथ एबे। 120 बरस के दौरान अलग अलग सदी में बनल ई चर्च या मठ आपन गॉथिक आर्किटेक्चर खातिर
पूरे पश्चिमी इंग्लैंड में प्रसिद्ध बा। एही जी इंग्लैंड के सबसे पहला राजा एडगर के राज्याभिषेक भई रहे। उहाँ से घूमते फिरते हमनी के पहुंचनी सन पुलतेनी ब्रिज पर। 1774 में इ पुल बना रहे सेंट्रल बाथ के दूसरे साइड से जोड़े खातिर। अपन जॉर्जियन आर्किटेक्चर खातिर प्रसिद्ध पूरे दुनिया में 4 पुलों में से इहो एक ऐसन पुल ह जेकरा ऊपर और दोनों तरफ खरीदारी करे खातिर दुकान बनल बा। बाढ़ के रोके खातिर इ पुल के डिजाइन अलग-अलग परतों में बनल बा, जो कि देखे में बड़ा ही सुंदर लागेला। बाथ शहर के एक और खासियत ह उहाँ के आर्ट गैलरी और म्यूजियम, जो कि कई तरह के आर्ट और मूर्ति से भरल बा। हमनी के विक्टोरिया आर्ट गैलरी जा पैनी सन, जो कि पुलतेनी ब्रिज के एकदम बगले में बा। बाथ में खाए पिए के ढेरे जगह बा और ये अपन खान पान और स्वाद खातिर भी जानल जाला। इहाँ के सैली लुन नाम के एक रेस्टोरेंट, जो कि अपन बन और दोसर खाना के स्वाद खातिर प्रसिद्ध बा। ई इहाँ के सबसे पुरान घर में से एक घर ह, जो कि आज भी बड़ा अच्छा से चलेला। थोड़ा और आगे निसन त हमनी के मिलल जेन ऑस्टिन सेंटर। जेन ऑस्टिन अपने समय के एक बड़ा ही प्रसिद्ध उपन्यासकार रहली और इनकर किताब अभी भी पढ़ल जाला बड़ा ही शौक से। त खासकर जॉर्जियन सदी के इंग्लिश साहित्य जाने पढ़े वाला लोग यहाँ जरूर आवेला। अब हमनी के अनिसन यहाँ के द सर्कस देखे। लैटिन भाषा में सर्कस के मतलब होला गोल आकार और इस सूरज के दर्शावे खातिर बनल रहे। स्टोनहेंज और रोम के कोलोसियम के जैसन ही बनल इस सर्कस में ढेरे नामी गिरामी नेता अभिनेता लोग रहल बाड़े। घूमते फिरते अंत में हमनी के पहुंचनी सन यहाँ के द रॉयल क्रेसेंट। एक तरफ सूरज के दिखावे खातिर द सर्कस बनल बा, तो दूसरे तरफ चांद के दर्शावे खातिर द रॉयल क्रेसेंट। अर्धचंद्राकार आकार में बनल इ रॉयल क्रेसेंट में 30 टेरेस्ट हाउस बा, जहाँ की 5 सितारा होटल और स्पा बा। इ अपन म्यूजियम और कई सारा सिनेमा के शूटिंग खातिर जानल जाला। अपन जॉर्जियन आर्किटेक्चर के एक बेहतरीन उदाहरण देवे वाला इ रॉयल क्रेसेंट के सामने घास के एक बड़ा सा लॉन बा, जौन एकर खूबसूरती और भी बढ़ा देला। बाकी जगह के जैसन बाथ में भी अलग-अलग मौसम में अलग-अलग रंग दिखेला। इहे सब देखते सोचते बतियाते हमनी के अपन बात के यात्रा एही जी खत्म कैनी सन। ऐसे ठंडा के दिन में तो धूप जल्दी ना निकलेला, लेकिन आज के दिन बढ़िया भइल बा, धूप निकलल बा, तो ढेरे लोग अपन परिवार संगे बाहर निकलल बा लोग। ठीक बात, आज के हम अपन वीडियो यही जी समाप्त करतानी। आशा बा रउआ लोग के पसंद आई। आप लोग बिहान चैनल देखते रही, सब्सक्राइब करी और साथ ही साथ हमार चैनल के भी लाल घंटी दबा के सब्सक्राइब करते रही, ताकि जैसे ही हमार नया वीडियो आई रउआ लोग तक पहुंच जाए। तब तक सब लोग खूब स्वस्थ रही, खुश रही, मस्त रही। नमस्कार।